श्रीदत्तात्रेय वज्रकवच श्रीगणेशाय नमः। श्रीदत्तात्रेयाय नमः। ऋषय ऊचुः कथं संकल्पसिद्धि स्याद्वेव व्यासकलौ युगे धर्मार्थकाममोक्षाणां साधनं किमुदाहृतम्। व्यास उवाच शृण्वन्तु ऋषयः सर्वे शीघ्रं संकल्पसाधनम्। सकृदुच्चारमात्रेण भोगमोक्षप्रदायकम्। गौरीशृङ्गे हिमवत कल्पवृक्षोपशोभितम्। दीप्ते दिव्यमहारत्नहेममण्डपमध्यगम्। रत्नसिंहासनासीनं प्रसन्नं परमेश्वरम्। मन्दस्मितमुखाम्भोजं शङ्करं प्राह पार्वती। श्रीदेव्युवाच देवदेव महादेव लोकशङ्कर शङ्कर। मन्त्रजालानि सर्वाणि यन्त्रजालानि कृत्स्नशः। तन्त्रजालान्यनेकानि मया त्वत्तः श्रुतानि वै। इदानीमं द्रष्टुमिच्छामि विशेषेण महीतलम्। इत्युदीरितमाकर्ण्य पार्वत्या परमेश्वरः। करेणामृज्य सन्तोषात् पार्वतीं प्रत्यभाषत। मयेदानीं त्वया सार्धं वृषमारुह्य गम्यते। इत्युक्त्वा वृषमारुह्य पार्वत्या सह शङ्कर ययौ भूमण्डलं द्रष्टुं गौर्या चित्राणि दर्शयन्। क्वचित् विन्ध्याचलप्रान्ते महारण्ये सुदुर्गमे। तत्र व्याहर्तुमायान्तं भिल्लं परशुधारिणम्। वर्ध्यमानं महाव्याघ्रं नखदंष्ट्राभिरावृतम्। अतीव चित्रचारित्र्यं वज्रकाय समायुतम्। अप्रयन्तमनायासमखिन्नं सुखमास्थितम्। पलायन्तं मृगं पश्चाद्व्याघ्रो भीत्या पलायितः। एतदाश्चर्यमालोक्य पार्वती प्राह शङ्करम्। श्रीपार्वत्युवाच किमाश्चर्यमग्रे शम्भो निरीक्ष्यताम्। इत्युक्तः स ततः शम्भुर्दृष्ट्वा प्राह पुराणवे। श्रीशङ्कर उवाच गौरी वक्ष्यामि ते चित्रं वाड्मानसगोचरम्। अदृष्टपूर्वम् अस्माभिनास्ति किञ्चिन्न न कुत्रचित् मया सम्यक् समासेन वक्ष्यते शृणु पार्वती। अयं दूरश्रवा नाम भिल्ल परमधार्मिका। समित्कुशप्रसूनानि कन्दमूलफलादिकम्। इत्प्रत्यहं विपिनं गत्वा समादाय प्रयासता। प्रिये पूर्वं मुनीन्द्रेभ्यः प्रयच्छति न वाञ्छति। ते अपि तस्मिन्नपि दयां कुर्वते सर्वमौनिनः। दलादलो महायोगी वसन्नेव निजाश्रमे। कदाचित् स्मरत सिद्धं दत्तात्रेयं दिगम्बरम्। दत्तात्रेय स्मर्तगामि चेतिहासं परीक्षितुम्। तत्क्षणात् सोऽस्ति योगीन्द्रो दत्तात्रेय उपस्थितः। तदतिष्ठवाश्चर्यतोषाभ्यां दलादन महामुनि। सम्पूजाग्रे निषीदन्तं दत्तात्रेयमुवाच तम्। मयोपहूतः सम्प्राप्तो दत्तात्रेय महामुनि। स्मर्तुगामी त्वनित्येदत् किं वदन्ति परीक्षितुम्। मयाद्य संस्मृतोऽसि त्वं पराधं क्षमस्व मे। दत्तात्रेयो मुनिं प्राह नमो प्रकृतिरिदृशी। अभक्त्या वा सुभक्त्या वा
यस्मरेन् मामनन्यभिः तदानीं तमुपागत्य ददामि तदभीप्सितम् दत्तात्रेयो मुनिं प्राहदलादलमुनीश्वरम् यदिष्टं तद्वृणीष्व त्वं यत् प्राप्तोषं त्वया स्मृत दत्तात्रेयं मुनि प्राह मया किमपि नोच्यते मच्चित्ते यत्स्थितं तन्मे प्रयच्छ मुनिपुङ्गव। श्रीदत्तात्रेय उवाच ममास्ति वज्रकवचं गृहाणेत्यवदन्मुनिम् तथेत्यङ्गीकृतवते दलादनमुनये मुनिः स्ववज्रकवचं प्राहर्षिच्छन्दः पुरःसरम् न्यासं ध्यानं फलं तत्र प्रयोजनमशेषतः अस्य श्रीदत्तात्रेय वज्रकवचस्तोत्रमन्त्रस्य किरातरूपी महारुद्र ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीदत्तात्रेयो देवता द्रां बीजम् आं शक्तिः ग्रौं कीलकम् ॐ आत्मने नमः ॐ द्रीं मनसे नमः ॐ द्रीं श्रीं सौः ॐ ग्लां क्लीं ग्लूं क्लैं ग्लौं ग्लः श्रीदत्तात्रेय प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः अथ करन्यासः ॐ द्रामङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ द्रीं तर्जनीभ्यां नमः ॐ द्रूं मध्यमाभ्यां नमः ॐ द्रेण नामिकाभ्यां नमः ॐ द्रौं कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ द्रः करतलकरपृष्ठाभ्यां नमः अथ हृदयादिन्यासः ॐ द्रां हृदयाय नमः ॐ द्रीं शिरसे स्वाहा ॐ द्रोशिखायै वषट् ॐ द्रैं कवचाय हूं ॐ द्रौं नेत्रत्रयाय वषट् ॐ द्रः अस्त्राय फट् ॐ भूर्भुवः स्वरोमिति दिग्बन्धः अथ ध्यानं जगदङ्कुरकन्दाय सच्चिदानन्दमूर्तये दत्तात्रेयाय योगीन्द्रचन्द्राय परमात्मने कदा योगी कदा भोगी कदा नग्नः पिशाचवत् दत्तात्रेयो हरि साक्षात् भुक्ति मुक्ति प्रदायकः वाराणसीपुरस्नायि कोल्हापुरजपादरः माहुरीपुरभिक्षाशी सह्यशायी दिगम्बरः इन्द्रनीलसामाकारः चन्द्रकान्ति समद्दुति वैडूर्यसदृशस्फूर्तिः चलत् किञ्चित् जटाधरः स्निग्धधावल्ययुक्ताक्षोऽस्त्यन्तनीलकनीनिकः भ्रूवक्षश्मश्रुनीलाङ्कः शशाङ्कसदृशाननः हासनिर्जितनिहारः कण्ठनिर्जितकम्बुकः मासलांसो दीर्घबाहु पाणिर्निर्जितपल्लवा विशालपीनवक्षाश्च च ताम्रपाणिर्दलोदरः पृथुलश्रोणिललितो विशालजघनस्थलः रम्भास्तम्भोपमानोरुर्जानुपूर्वैकजङ्घकः गूढगुल्फः कूर्मपृष्ठो लसत्पादोपरि स्थलः रक्तारविन्दसदृशरमणीयपदाधरः चर्माम्बरधरो योगी स्मर्तृगामी क्षणे क्षणे ज्ञानोपदेशनिरतो विपद्धरणदीक्षितः सिद्धासनसमासीनरिजुकायो हसन्मुखः वामहस्तेन वरदो दक्षिणेनाभयङ्करः बालो
प्रमत्तपिशाचीभिः क्वचिद्दुःखः परीक्षितः। त्यागी भोगी महायोगी नित्यानन्दो निरञ्जनः। सर्वरूपी सर्वदाता सर्वगः सर्वकामदः। भस्मोद्धूलित सर्वांगो महापातकनाशनः। भुक्तिप्रदो मुक्तिदाता जीवन्मुक्तो न संशयः। एवं ध्यात्वा स्नन्यचित्तो मद्वज्रकवचं पठेत्। मामेव पश्यन् सर्वत्र समया सह सञ्चरेत्। दिगम्बरं भस्मसुगन्धलेपनम् चक्रं त्रिशूलं गरुडं गदायुधं पद्मासनं योगिमुनीन्द्रवन्दितं। दत्तेति नाम स्मरेण नित्यम्। अथ वज्रकवचम् ॐ दत्तात्रेयशिर पातु सहस्राब्जेषु संस्थितः। भालं पात्वानसूयेय चन्द्रमण्डलमध्यग। कुर्चमनोमय पातुहं क्षं विदलपद्मभू। ज्योतिरूपोऽक्षिणी पातु पातु शब्दात्मक। श्रुति नासिकां पातु गन्धात्मा मुखं पातु रसात्मक। जिह्वा वेदात्मक पातु दन्तोष्ठो पातु धार्मिकः। कपोलावत्रिभू पातु पात्वशेषं ममात्मवित्ति। स्वरात्मा षोडशाराब्जस्थितो स्वात्मा स्वताद्गरम्। स्कन्धो चन्द्रानुज पातु भुजौ पातु कृतादिभू। जत्रुणी शत्रुजित् पातु पातु वक्षस्थलं हरिः। कादिठान्तद्वादशारपद्मगो मरुदात्मका। योगीश्वरेश्वरः पातु हृदयं हृदयस्थितः। पार्श्वे पार्श्ववर्ती पातु पार्श्वस्थितस्मृतः। हठयोगादियोगज्ञ कुक्षि पातु कृपानिधि। दतारादिफकारान्तदशारसरसिरुहे नाभिस्थले वर्तमानो नाभिवन्यात्मको स्वतु। वह्नितत्त्वमयो योगी रक्षतान् मणिपूरकं वि। कटिस्थ ब्रह्माण्ड वासुदेवात्मको स्वतु। वकारादिळकारान्तषट्पत्राम्बुजबोधका। जलतत्त्वमयो योगी स्वाधिष्ठानं ममावतु। सिद्धासनसमासीन पूरो सिद्धेश्वरो स्वतु। वादिसान्त चतुष्पत्र सरोरुहै बोधक। मूलाधारमं महीरूपो रक्षताद्वीर्यनिग्रही। पृष्ठं च सर्वतः पातु जारुण्यस्तकराम्बुजः। रङ्गे पात्ववधूतेन्द्रः पात्वङ्घ्रितीर्थपावनः। सर्वाङ्गं पातु सर्वात्मा रोमाण्यवतु केशवः। चर्माम्बर पातु रक्तं भक्तिप्रियो स्वतु। मांसं मांसकरः पातु मज्जात्मको स्वतु। अस्थीनि स्थिरधि पायान्मेधां वेधा प्रपालयेत्। शुक्रं सुखकरः पातु चित्तं पातु दृढाकृतिः। मनोबुद्धिमहङ्कारं ऋषिकेशात्मको स्वतु। कर्मेन्द्रियाणि पात्वीशः पातु ज्ञानेन्द्रियाण्यजः। बन्धून् बन्धुत्तमः पायात् शत्रुभ्य पातु शत्रुजित्ति। गृहारामधनक्षेत्रपुत्रादि झङ्करो स्वतु। भार्यां प्रकृतिवित् पातु पश्वादीन् पातु शार्गभृत्ति। प्राणान् पातु प्रधानज्ञो भक्ष्यादीन् पातु भास्करः। सुखं चन्द्रात्मकः पातु दुःखात् पातु पुरान्तकाहि। पशून् पशुपतिः पातु भूतिं भूतेश्वरो मम।
विषहरः पातु पात्वाग्नेयां मखात्मकः यां यां धर्मात्मकः पातु नैऋत्यां सर्ववैरीहृत् वराह पातु वारुण्यां वायव्यां प्राणदो स्वतुयि कौबेर्यां धनदः पातु पात्वैशान्यां महागुरु ऊर्ध्वं पातु महासिद्धा पात्वधस्ता जटाधरः रक्षाहीनं तु यत्स्थानं रक्षत्वादि मुनीश्वरः मालामन्त्रजपः हृदयादिन्यासः एतन्मे वज्रकवचं यः पठेत् शृणुयादपि वज्रकाय चिरञ्जीवी दत्तात्रेयो शमब्रुवम् त्यागी भोगी महायोगी सुखदुःखविवर्जितः सर्वत्र सिद्धसङ्कल्पो जीवन्मुक्तोऽद्य वर्तते इत्युक्त्वा सन्तर्दधे योगी दत्तात्रेयो दिगम्बरः दलादनोऽस्पि तज्जप्त्वा जीवन्मुक्तः स वर्तते भिल्लो दूरश्रवा नाम तदानीं श्रुतवानिदं सकृच्छ्रवणमात्रेण वज्राङ्गोऽस्भवदप्यसम् इत्येतद्वज्रकवचं दत्तात्रेयस्य योगिनः श्रुत्वा शेषं शम्भुमुखात् पुनरप्याह पार्वती।